हमनी के छोड़ दी सकाई कि हमनी के गाना ना गई सन हैं हमनी के लार धरे आइल बनी सन भोजपुरी में गान में दम बा गाना गावे के बा हिट करावे के तो माधव चौथा अपन लिखो अपन गावो सतरा तो का हाल बा भाई लोग तू लोग जानता रहो कि इके ह ई हन अपन बिहार के सिद्धू मूसेवाला मतलब कि छोटू शिकारी। Oh my God! आ इनकरा साथे कुछ ऐसा भइल बा कि तू लोग सोच नहीं कर सकत लोग। ई हमन बिहार के एगो छोट मोट सिंगर आ टुनटुन यादव इनकर 3-3 गो गाना चोरी करके गा देले बारन। अब तू लोग कहबा लोग कि खेसारी लाला पवन सिंह के गाना चोरी हो सकता, लेकिन इनकर गाना कैसे चोरी हुई तो हम तालो के पूरा एकदम प्रमाण लियल बनी कि इनकर गाना कब आ कैसे चोरी भइल बा। यह छोटू शिकारी के गाना। अब तू लोग सुना लोग टुनटुन यादव के गाना। टुनटुन यादव एक गो गाना नइखन चोरैले, टुनटुन यादव छोटू शिकारी के 3-3 गो गाना चोरैले बड़न। ओही ला छोटू शिकारी भड़क गइल बड़न आ फेसबुक पे लाइव आके चोदवाओ ओकरा से तोरा माई के चोदो, लेकिन दूसरा के टांग मत अड़ावसन। आ ई सब बात सुन के अभी जस्ट एगो गाना डिलीट मरलहन टुनटुन यादव। तो उनकर त गाना नइखे, लेकिन हम हई गाना सुनावतनी छोटू शिकारी वाला। अब तुहे लोग बता लोग का सही होता? आज तक छोटू शिकारी केहू के गाना चोरी करके नइखन गइले आ उनकरे गाना आज चोरी करके गावल जाता तो ई सही बा? उनकर अगर ऊ केहू के गाना चोरी करके गइले रहतन तो इहो गइतन तो मान लीजिए बात जमित कि तूहो चोरी करता रहता हमो करतनी, लेकिन ई बांदा तो आज तक के एगो गाना चोरी नहीं करके गइले। आ तू लोग कैसे लोग रहते हैं। लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।